आरा भोजपुर ये पूरा शाहबाद ऐसा जगह जहां से हर एक कोली हर एक गली से एक पर एक कलाकार निकल के आवे सामने। और जहां हमनी के भोजपुरी जहां पे जाके खत्म हो जाला वो कलाकार भोजपुरी के सबसे बड़ा हथियार पावर स्टार के जन्मभूमि है। एक बार हमने के अपन पावर स्टार खातिर ताली बजा दीजिए जो उनका के मानीला। DRS चैनल के संयोजक हमने के धीरज भैया आज रो मंच पे और अभी भी क्या बनी। अच्छा देखिए जल्दी हमनियों के गाना ही का एगो हम गाना बोले रहे हैं कुछ दिन पहले। बहुत बहुत स्वागत। एगो हम गाना बोले रहे हैं शिल्पी रागबानी जी और वो कहीं और ना अपन पवन भैया के इवेंट में हम गाना गए कि दुनिया में बदनाम खाली हम गनी शराबी तसारा जमाना भई कि शराबी तसारा जमाना भइल बा। आई बाड़ू तब आगे से खाली पवन भैया इतने कह दिले कि दुनिया में बदनाम खाली पवनवा भइल बा तसारा भी तसारा शराबी तसारा जमाना भइल बा शराबी तसारा जमाना भइल बा शराबी बदनाम खाली झूठो बदनाम खाना भइल बा सजा भी तसारा सजा भी तसारा जमाना भइल बा सजा भी तसारा जमाना भइल बा सजा भी जितना देरी कहबो उतना देरी गाएब। अंदीप भैया शुरू में हम टेंशन में रहे कि खाली हमरे गावे पड़ी का, लेकिन हमरा पता चल गइल बा स्टेप नहीं आ गइल बा तो हम कुछो कर सकत नहीं। केहू खुशी में केहू गम में पियात बा केहू खुशी में केहू गम में पियात बा केहू खुशी में केहू गम में बपियत कहीं महक तोहरे बसिया कहीं महक तोहरे बसिया ठिकाना तो सबके ठिकाना तो सबके मैं ठिकाना तो सबके मैं खाना भइल बा। अरे हमरा पैसा की जरूरत बा ये आशीर्वाद बा ले लो तू। ठिकाना तो सबके मैं खाना भइल
मुझे पीने का साथ नहीं पीता हूँ गम भुलाने का साथ शराबी तो सारा जमाना भइल बा काहे कुछ न कुछ सबके दिलवे में काम जिए के बस एगो कबुए ठिकाना तो सबके सबके ठिकाना तो सबके मैं खाना भइल बा तो शराबी हमने के बीच में मुकेश सिंह भैया हॉस्पिटल के संचालक और डायरेक्टर साहब उपस्थित बानी तो भैया के स्वागत बा। रवि भैया के द्वारा मुकेश सिंह भैया के सम्मान बड़का भैया के इंडो एरा कलेक्शन मॉल के शुभ उद्घाटन में बहुत बहुत धन्यवाद। चलिए अगला और आज भाई हम